तो राजधानी रायपुर ले बड़का खबर, बता देन कि ब्लैक फंगस ले डॉक्टर के मौत हो गए हे। बता देन डॉक्टर बीपी सोनकर के ब्लैक फंगस से मौत हो गए हे। कि रायपुर ले बड़का खबर, बता देन कि डॉक्टर के ब्लैक फंगस ले मौत हो गए हे। मेडिकल ऑफिसर के रूप म पुलिस अस्पताल म पदस्थ डॉक्टर बीपी सोनकर के निधन हो गए हे। बता देन ब्लैक फंगस के खतरा दिनों दिन बाढ़त जात हे प्रदेश म। अब तक 20 लोगन के मौत हो गए हे। त अभी के बड़का खबर रायपुर ले, जिहां पुलिस अस्पताल पदस्थ मेडिकल अफसर बीपी सोनकर के मौत हो गए हे, ब्लैक फंगस के चलत हो गए हे। बता देन, पाछू कुछ दिन पहले ही निगेटिव स्वस्थ होए रहिस डॉक्टर बीपी सोनकर, ओकर बाद ब्लैक फंगस के चपेट म आ गइस और ब्लैक फंगस के चलत ओकर मौत हो गए। त अभी के खबर रायपुर ले, जिहां पुलिस अस्पताल म पदस्थ मेडिकल अफसर के ब्लैक फंगस के चपेट म आके निधन हो गए हे। बता देन कि ब्लैक फंगस के खतरा दिनों दिन प्रदेश म बाढ़त जात हे। ब्लैक फंगस ला महामारी तको घोषित कर दिए गए हे। तो अभी बड़का खबर रायपुर ले, ब्लैक फंगस के चपेट म आके पुलिस अस्पताल म भर्ती मेडिकल के निधन हो गए हे। बता देन कि पुलिस अस्पताल म पदस्थ रहिस हे मेडिकल ऑफिसर के रूप म बीपी सोनकर। प्रदेश म अब तक 20 लोगन के मौत हो चुके हे ब्लैक फंगस वायरस के चलत। बता देन कि प्रदेश म महामारी ब्लैक फंगस ला, अउ 200 ले ज्यादा मरीज अभी अस्पताल मन म भर्ती हे, इलाज चल। तो अभी के बड़का खबर, दुखद खबर, ब्लैक फंगस ले मेडिकल अफसर के मौत हो गए हे।